जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला हमन रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक अउ प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो, त आजो आप मन बर हमन एक अद्भुत जानकारी लेके आए हन संगवारी हो, जो हे हमर छत्तीसगढ़ म काठमांडू। हाँ संगवारी हो, मैं नेपाल के राजधानी काठमांडू शहर के बात नहीं करत हों। हमर छत्तीसगढ़ म भी एक काठमांडू हे, जो हे दंतेवाड़ा जिला में। त संगवारी हो, एकर इतिहास कुछ इस प्रकार हे कि हमर छत्तीसगढ़ म नेपाल से 200 से 300 मजदूर मन काम के तलाश बर आए रिहिस हे। त ओमन ला बैलाडीला के कंपनी में ओमन ला काम मिल गे संगवारी हो, जो कि हे दंतेवाड़ा जिला म। त संगवारी हो, ओमन वहाँ रहे, खाए अउ पहाड़ों के बीच में अपन बस्ती बसा ले रिहिस हे। त जैसे कि आप मन जानथो संगवारी हो, हमन छत्तीसगढ़िया मन हा वो अगर चार घर के देख लेबो तेली मन ला, त हमन ओला तेली पारा कहि देथन, अउ अगर हमन हा चार घर गहिला के देख लेबो, त हमन ओला गहिरा पारा कहि देथन। वैसने संगवारी हो, ए नेपाली मन तो 15 से 20 घर वहाँ बस गे रिहिस हे, त ओमन काठमांडू से रिहिस हे, त हमन सब छत्तीसगढ़िया मन हा वो नेपाली मन के बस्ती ला काठमांडू के नाम से प्रसिद्ध कर देन। अउ वहाँ के प्रथम निवासी रिहिस संगवारी हो भीम बहादुर सिंह जी, जो कि अभी 85 वर्ष के हवे अउ वहीं रहत हे। त संगवारी हो, आप मन ला ये जानकारी कैसे लगिस, हमन ला कमेंट बॉक्स में बताओ। अउ अगर आप मन हमर चैनल में नवा हो त लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। अउ अगर आप मन हमन इंस्टाग्राम में देखत हो त फॉलो करे बर झन भुलाओ। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।